तू ही बचा देला तू ही बड़ भाई के काम का है कि अगर छोट भाई पर आँच आवे तो वो जगह पर बड़ भाई अगर साथ ना देल तो भाई कैसे तो तू तो हमार बड़का भैया हो भैया ना भैया जीनू हो भैया एगो रामो जी भाई रहले एगो इहो देखली भाई हमें एगो बेंजुआ वाला भाई है। अरे रात में 5 बजे 10 दिन में 5 बजे यही एगो चुटकुलो कहले हमारा ऊपर कैसा तो ये बात गलत बा कि हमारा अभी बियाह शादी नहीं के भइल हमारा अब के तो उम्र 19 बरस के भइल बा आज अभी बरखे बानी लेकिन भैया के बियाह हो गइल बा बहुत पहले तो भौजी के एगो आदत का बिगड़ल रहे कि भौजी 7 बजे उठ आ शिव चर्चा में चल जाए शिव चर्चा बिना नहाइले ये बबुआ के बर्थडे न रहल चलो बाबा भोलेनाथ से बबुआ निहोरा रही कि बबुआ पढ़ लिख के अपना घर परिवार के नाम रोशन हां बाकी ब्यास मत बनी है ना ना तो हौ सही घुमटी हिलावे के पड़ी साफ डोम के दशा हो जाए ब्यास बन बताओ चली हमारा तरफ से ही बबुआ के दे दे रात में ना रात में 5 बजे बबुआ के हमारा तरफ से भाई आशीर्वाद चलो बबुआ तो चुटकुला के जवाब दिया जाओ तो इनकर भौजी के का भई रहे मलिका ओतना रोहन गिरो रहे का भई रहे 6 बजे उठो आ 7 बजे शिव चर्चा में ए पहुंच महाराज शिव चर्चा हां रोज शिव चर्चा में जा सामने से कब आवस बबुआ 9 बजे रात में हां अभी एक दिन देखले 2 दिन देखले कहले कि रे अरे तोहर रोहन हमरा ठीक उक लागत नहीं खे ना ते सुधर जो हां ना त जाने ली सुनु का भई राजा दशरथ के नाम सुनले बारे उनका 3 गो मेहरारू रहे तो मौगी झट से कहल कि ए नाती के बेटा तू ओतने पर हाय काहे के मौगी के तो उहे नो भाषा रहल हां जब खिसिया जाए के बार में 7 खानदान के तार दिए नाती के बेटा ए बेंजुए लगा रोज तू वही पर बारो तू द्वारपति के नहीं खचिन हो हाय तहारा ऐसा 5 गो हम भत्ता राख सकीले तब तू छछा में रहब हां ई सच्चाई है तक्का तो कैसे कहियो देले हबर लबर चुटकुला में मजा ना आई ना यही जब बबुआ अंतरा लागत कैसे कि अरे सूरज के सरिता हो ताल के कलैया ए सूरज के सरिता हो ताल के कलैया हम तहर बेटा बानी तू हमर मैया हम तहर बेटा बानी तू ही हमर मैया आई एगो बड़का भैया के से सैकड़ों रुपया के पुरस्कार मिलल भैया के दिन दोगुना रात चौगुना हो कि अरे सभा बीचे मैया सभा बीचे हो मैया सभा बीचे हो मैया तुझले चढ़ावा यही जैसे 3 तल में कि अरे सभा बीचे आके माई अरे दीदार सभा बीचे आके माई दीदार तो 2 लाइन में गणेश जी के और बाद में हनुमान जी के बोल के भैया से सेवा रही 12 ही नायका लय बबुआ मार्केट में हल्ला मचौले रहल कि अरे पहिले जैसे आप ना भलाई चलता अनुरोध भाई कि अरे पहिले जैसे आप ना भलाई चलता कि अरे हरे राम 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 हरे हरे अब पूरा नहीं के कहे के बबुआ काहे के माई बहन लोग बैठल बारी अब भैसन चौपट ब्यास के बुझाओ तब न ई लोग दुआर पर गावे वाला थोड़े बालो लोग के खरिहाना में प्रोग्राम हाँ क्वालिटी बबुआ चलो मास्टर म्यूजिक से ले लो
लइका कहले के ए बाबा गौरी बाबा कहले के ए बाबा गौरी के ललनवा के सुमिरनवा करिले गौरी के ललनवा के सुमिरनवा करिले लइका कहले के बाबा एतने ना अरे साभा बीचे बाबा हम दर्शनवा मांगिले अरे साभा बीचे बाबा हम दर्शनवा मांगिले अरे सब कहे और भरदानी हाथ पर ना छानी सब कहे और भरदानी पिया लागा राजा बनके सखिया बनके सखिया हो दम दम दामहु बजा बहुत ही सुंदर गीतकार बनी बड़े भैया निरंजन निराला जी के ओर से सैकड़ों रुपए का पुरस्कार मिलल मैया शारदा भवानी से नहीं हो रही के भैया के लिखनी में तना गुण भर दी के भैया भोजपुरी जगत में चार चांद लगा अंतरा लगा बबुआ जा कि अरे देवादि देव महा अरे देव जी के देवता भक्त लोग के अपना कबूल करी नेवाता भक्त लोग के अपना कबूल करी नेवाता साभवा में बाबा राउर बंदन गाइले साभा पीछे बाबा राउर बंदन करिले सुमिरन में आई बाबा अभिनंदन करिले बाबा सुमिरन में आई बाबा अभिनंदन करिले आई 12वें पंचायत के पूर्व मुखिया बनी मेघनाथ राय जी और से सैकड़ों रुपए का पुरस्कार मिले लेकिन मुखिया जी नाम के अनुसार दाम कुछ